प्यारे दोस्तों, आज के इबरतनाक वाक़ये को देखकर आपकी रूह कांप जाएगी, क्योंकि आज हम आपको नमाज पढ़ते हुए औरत पर ज़िना करने का वाक़या सुनाएंगे। फिर अल्लाह वाले ने जो उसके साथ किया वो सुनकर अल्लाह अकबर कहने पर आप मजबूर हो जाओगे। प्यारे दोस्तों, कहा जाता है कि पाकिस्तान के एक दूर दराज गाँव में एक बहुत ही नेक अल्लाह वाले रहा करते थे। वो दिन रात अल्लाह की इबादत करते और अल्लाह पाक की कुदरत भी ये थी कि अल्लाह पाक ने उनको बहुत ही ज़्यादा दौलत से नवाजा हुआ था। वो अल्लाह वाले बहुत ज़्यादा सखी थे। वो अपनी दौलत अपने ऊपर नहीं लुटाया करते थे, बल्कि वो अपनी दौलत से गरीब और लाचार लोगों की मदद किया करते थे। उनकी आदत थी कि वो अपना माल अल्लाह पाक की राह में खर्च कर दिया करते थे। उनका एक आला किस्म का खजूरों का बाग था। वो अपने बाग में बैठकर ही अल्लाह पाक की इबादत किया करते थे। उनका एक ग़ुलाम था जो उस बाग को संभालता था। एक दिन वो अल्लाह वाले अल्लाह पाक की इबादत में मसरूफ़ थे कि उनकी नज़र अचानक उस ग़ुलाम पर पड़ी कि वो ग़ुलाम किस तरह इतने मेहनत से काम कर रहा था। उन्होंने देखा कि वो ग़ुलाम दरख्त के ऊपर चढ़ता और दरख्त के ऊपर चढ़कर तमाम खजूरों को तोड़कर नीचे फेंकता। नीचे उतरकर उन तमाम खजूरों को इकट्ठा करता, उन खजूरों में से सही खजूरों को अलग करता और गली हुई खजूरों को अलग रख देता और साफ़ करके एक जगह पर रखता। और जब वो इतना काम करके थक चुका था, उसको भूख लगी, वो खाना लेने गया। जैसे ही वो खाना लेकर आया, उसके पास एक कुत्ता आ गया। वो कुत्ता रोटियों को इस तरह देख रहा था जैसे उसको भूख लगी हो। वो गुलाम समझ चुका था कि ये कुत्ता भूखा है। इसने उस कुत्ते को बड़े ही प्यार से अपने पास बिठाया और उसको रोटी दी। उस कुत्ते ने रोटी खा ली। उस गुलाम ने उसको दोबारा रोटी दी। उस कुत्ते ने वो रोटी भी खा ली। अब वो गुलाम देख रहा था कि उस कुत्ते को और भूख लगी हुई है। उसने तीसरी रोटी भी उसके आगे डाल दी और उठकर काम करने लगा। वो गुलाम खुद तो भूखा था, मगर उसने अपना लाया हुआ खाना उस कुत्ते को खिला दिया और खुद वैसे ही भूखा प्यासा काम करना शुरू हो गया। वो अल्लाह वाले उस गुलाम के पास गए और बड़े ही प्यार और मोहब्बत से उससे पूछा कि तुम्हारे खाने में कितनी रोटियां आती हैं। उस गुलाम ने भी बड़े प्यार और मोहब्बत से उनको जवाब दिया और कहा, मेरे खाने में रोज़ाना 3 रोटियां आती हैं। वो अल्लाह वाले कहने लगे, तुम अपनी रोटियां इस कुत्ते को डाल चुके हो और ख़ुद भूखे प्यासे दोबारा काम कर रहे हो। इतनी मेहनत का काम करते हुए तुम जैसे मेहनती इंसान खाना नहीं खाएगा तो काम कैसे करेगा। तुम एक रोटी कुत्ते को खिला देते और 2 खुद खा लेते। अगर ऐसा नहीं कर सकते थे तो एक रोटी ही खुद खा लेते और 2 उस कुत्ते को खिला देते। उस गुलाम ने बड़े ही अदब और इत्मीनान से उनको जवाब दिया कि हज़रत, मुझे माफ़ कर दें, ये मैं आपको नहीं बता सकता। बस समझ लें कि इस कुत्ते ने मुझ पर एक बहुत ही बड़ी नेकी की थी, जिसका बदला मैं चुका रहा हूँ। वो अल्लाह वाले कहने लगे, ठीक है, अगर तुम नहीं बताना चाहते तो कोई बात नहीं, तुम अपना काम करो, मैं चलता हूँ। वो अल्लाह वाले अपने मुलाजिम को कहने लगे कि तुम आज के बाद इस गुलाम के खाने में 3 रोटियां नहीं बल्कि 10 रोटियां देना। वो अल्लाह वाले देख रहे थे कि उस गुलाम का खाना आया और खाना लेकर जब वो दोबारा खाना खाने बैठा तो वो कुत्ता दोबारा आ गया। वो कुत्ता रोटियों को देखने लगा और गुलाम ने बड़े ही प्यार से उस कुत्ते को अपने पास बैठाया और रोटियां उसको डाल दी। जब उस कुत्ते ने एक रोटी खाई, दूसरी रोटी खाई और उसने उसको जब तीसरी रोटी भी डाली और चौथी रोटी भी डाली, आहिस्ता आहिस्ता वो कुत्ता 10 रोटियां खा गया। अब वो अल्लाह वाले उस गुलाम के लिए ज़्यादा परेशान हो गए कि आखिर इस कुत्ते में ऐसा क्या है। कल भी इसने इसको 3 रोटियां खिला दी और आज पूरी 10 रोटियां खिला दी और आज फिर ये भूखा प्यासा काम कर रहा है। कुत्ता अभी वहीं बैठा हुआ था और वो गुलाम अपने काम में मसरूफ़ हो गया। वो अल्लाह वाले बाग में गए और जाकर कहने लगे, आज तो तुम्हें बताना ही पड़ेगा कि आखिर तुम खुद को भूखा प्यासा रखकर इस कुत्ते को अपना सारा खाना क्यों खिला देते हो। वो गुलाम रोने लगा और कहने लगा कि आप मुझसे ना पूछिए। वो अल्लाह वाले कहने लगे कि बेटा, इतना सखी इंसान मैंने आज तक नहीं देखा, आज तुम्हें बताना ही पड़ेगा। वो गुलाम खामोश हो गया और वो अल्लाह वाले समझ चुके थे कि आज फिर ये मुझे कोई बात नहीं बताने वाला।
انہوں نے اس غلام کو کہا ٹھیک ہے تم مجھے نہ بتاؤ، یہ تمہارا کتا مجھے ہر بات بتائے گا۔ وہ غلام حیران ہو گیا اور سوچنے لگا یہ کتا کیسے بتا سکتا ہے۔ وہ اللہ تعالیٰ کے نیک بندے تھے۔ انہوں نے 2 رکعت نماز ادا کی اور اللہ تعالیٰ کے حضور دعا کی، ایک آیت پڑھ کر اس کتے کے اوپر پھونک مار دی اور وہ کتا اللہ کے حکم سے بول پڑا۔ اس کتے سے کہنے لگے کہ مجھے ایک بات بتاؤ، کیا تمہیں ترس نہیں آتا؟ تم اس کی ساری روٹیاں کھا جاتے ہو اور وہ خود بھوکا پیٹ کام کرتا ہے۔ وہ کتا رونے لگا اور کہنے لگا سارا دن بھوکا پیاسا پھرتا رہتا ہوں، اس کے علاوہ مجھے کہیں سے کھانا نہیں ملتا۔ اس کے پاس جو بھی کھانا آتا ہے یہ مجھے سارا ہی کھلا دیتا ہے اور میں کھا لیتا ہوں۔ وہ اللہ والے کہنے لگے تم اس کو کیسے جانتے ہو؟ وہ کتا بولا یہ بہت ہی چھوٹا تھا، میں اس کو تب سے جانتا ہوں۔ وہ اللہ والے حیران ہوئے اور بولے ایسا کیسے ہو سکتا ہے؟ وہ کتا بولا آپ کا یہ غلام میرا بیٹا ہے۔ وہ اللہ والے ایک دم حیران ہو گئے اور ان کے منہ سے بے ساختہ نکلا اللہ اکبر، تم یہ کیا کہہ رہے ہو؟ وہ کتا رونے لگا اور کہنے لگا میں اپنے گناہوں کی سزا بھگت رہا ہوں، مجھ پر اللہ تعالیٰ کی لعنت اور اس کا قہر نازل ہوا ہے جس کی وجہ سے آج میں اس حال میں ہوں۔ وہ اللہ والے کہنے لگے ایسا کون سا گناہ کر دیا تم نے جس کی تم کو اتنی بڑی سزا ملی کہ اللہ تعالیٰ نے تمہیں انسان سے کتا بنا دیا؟ وہ کتا کہنے لگا کہ حضرت میں بہت ہی امیر انسان تھا، دنیا کی ساری شان و شوکت میرے پاس تھی، شادی شدہ ہونے کے باوجود بھی میں زنا کیا کرتا تھا، میری نیک اور عبادت گزار بیوی ہر وقت گھر میں بیٹھی میرا انتظار کرتی رہتی، وہ دن رات میرا انتظار کرتی اور میرا ہر دن اور ہر رات عیاشی کے اڈوں پر گزر جاتا۔ جب میرا یہ بیٹا پیدا ہوا تب بھی مجھے اس کی کوئی خوشی نہ ہوئی، بلکہ اس کے پیدا ہو جانے کے بعد میں اپنی بیوی کو زیادہ تکلیفیں دینے لگا، اس کو مارنے لگا۔ میں اپنے اس چھوٹے سے بچے کے سامنے اپنی بیوی کو روزانہ مارا کرتا تھا۔ ایک رات میں اپنے گھر میں ایک عورت کو لے کر آیا اور اپنی بیوی سے کہا کہ مجھے کھانا دو۔ میری بیوی نماز پڑھ رہی تھی، میرا بیٹا سو رہا تھا۔ میں نے اپنی بیوی کو کہا ہم دونوں کو کھانا دو، مگر وہ تو نماز پڑھ رہی تھی اور میں اس کے ساتھ نماز میں ہی زبردستی کر رہا تھا اور بول رہا تھا کہ مجھے ابھی اور اسی وقت کھانا دو۔ یہ میں بھول گیا تھا کہ وہ ایسے بادشاہ کے سامنے کھڑی ہے جس کے سامنے دنیا کا ہر بادشاہ فقیر تھا، اور وہ ایسے بادشاہ کے سامنے سجدہ کر رہی ہے جس کے سامنے بڑے سے بڑا ظالم بھی کانپ کر رہ جاتا ہے، مگر میں نے اس کی کوئی پرواہ نہ کی اور اپنی بیوی کو ایک دھکا مارا۔ وہ زمین پر گر گئی، سجدے کی حالت میں تھی اور میں اس کو مارتا رہا۔ میں غصے میں شیطان بن چکا تھا، مجھے روکنے والا کوئی نہیں تھا اور میری بیوی کو بچانے والا کوئی نہیں تھا۔ جب میں اس کو مار مار کر تھک چکا تھا وہ اسی طرح سجدے میں پڑی رہی اور میں اس کو چھوڑ کر جو عورت اپنے ساتھ لے کر آیا تھا اس کو کمرے میں لے کر چلا گیا اور ساری رات اللہ تعالیٰ کی نافرمانی کرتا رہا، اس کے ساتھ بدکاری کرتا رہا۔ جب میں صبح اٹھا مجھے بھوک لگی، میں نے اپنی بیوی کو آواز دی کہ مجھے کھانا دو، مگر اس نے میری آواز نہ سنی، بچہ مسلسل روئے جا رہا تھا۔ مجھے اس بات پر اور زیادہ غصہ آیا۔ جب میں اس کے کمرے میں گیا وہ اسی حالت میں سجدے میں تھی اور بچہ مسلسل روئے جا رہا تھا۔ میں نے اس عورت کو دوبارہ مارنا شروع کر دیا۔ جب میں نے اس کو زور سے ایک لات ماری وہ اسی سجدے کی حالت میں گر پڑی، اور جب میں نے اس کو دیکھا تو وہ مر چکی تھی، وہ شاید رات ہی میں مر چکی تھی اور مجھے اس بات کی خبر نہیں ہوئی تھی۔ اب میرا یہ راز کسی پر کھل نہ جائے، میں نے ڈر کے مارے اس عورت کو ایک ویران جگہ پر لے گیا اور وہاں جا کر میں نے اس کو دفن کر دیا۔ میں گھر واپس آیا، اس بچے کو روتا ہوا دیکھ کر مجھے غصہ آیا۔ میں اس کو مارنے ہی لگا تھا کہ جو عورت میرے ساتھ آئی تھی اس نے کہا یہ بچہ مجھے دے دو، میں اس کو پال لوں گی۔ وہ عورت اس بچے کو لے کر گھر چلی گئی۔ میری ہر چیز برباد ہو چکی تھی۔ میں نے اللہ سے نہ کوئی توبہ کی اور نہ ہی مجھے اپنی بیوی کو مارنے کا کوئی غم تھا۔ جب میں اس عورت کے پاس گیا جس کے پاس میں ہمیشہ زناکاری کرتا تھا، اس نے مجھے اپنے گھر سے نکال دیا اور کہا تم اپنی بیوی اور بچے کے نہیں بن سکے تو میرے کیا بنو گے، دفع ہو جاؤ یہاں سے۔
मैं अपने घर में आया और आकर सो गया। जब मैं सुबह उठा तो अल्लाह ताला का गज़ब, उसकी लानत मुझ पर बरस रही थी। अल्लाह ताला ने मुझे इंसान से कुत्ता बना दिया। मैं इस दुनिया को छोड़कर वापस उस वीरान जगह पर आ गया जहां मैंने अपनी बीवी को दफन किया था। मैंने इस बच्चे को जो औरत पाल रही थी वो मर गई और ये बच्चा बाज़ार में बिक गया। जब ये जवान हुआ, नेक अल्लाह वाले ने ख़रीद लिया। जब मैंने आकर देखा तो वो अल्लाह वाले नेक इंसान आप थे जिसने मेरे बेटे को ख़रीद लिया था और ये अब खजूर के बाग में आपका काम कर रहा है। मेरा ये बेटा अपनी माँ की तरह बहुत ही सकी है, खुद तो भूखा रह सकता है और मुझे खाना खिला देता है। जब इन अल्लाह वाले ने उस कुत्ते की ये तमाम बातें सुनी तो उन्होंने अपने ग़ुलाम से कहा, तुमने मुझे कहा था कि इस कुत्ते ने तुम पर एक नेकी की थी, मुझे बताओ इसने ऐसी कौन सी नेकी की थी जो तुम खुद भूखा रहते हो और इसको अपना सारा खाना खिला देते हो। उस गुलाम ने कहा, हज़रत सबसे पहले तो ये मेरा बाप है, दूसरा इसने जिस औरत को मुझे पालने के लिए दिया था वो जैसी भी थी, बदकार थी, जिनाकार थी, तवायफ थी, मगर मेरी माँ थी। इसने मुझे मेरी माँ के बारे में हर बात बताई थी कि वो बहुत नेक थी। तुम्हारा बाप उसको मारा करता था मगर मैं खामोश थी, सब देखती रही, क्योंकि मुझे हर रात के तुम्हारा बाप अच्छे खासे पैसे देता था। मगर जब इस रात उसने अपनी बीवी को कत्ल कर दिया तब मुझे इससे नफ़रत हो गई और मैं तुम्हें लेकर अपने घर आ गई। तुम्हारे बाप को अपने घर से निकाल दिया। अल्लाह ताला ने तुम्हारे बाप को उसके किए की सज़ा दे दी। वो दुनिया में जलील और रुस्वा हो गया और किसी कुत्ते की शक्ल में जलील हो रहा है। शायद तुम जैसे नेक माँ के बेटे को पालकर अपने आप को बख्शवा सकूं। वो आखिरी वक्त भी मुझे यही कहती रही, बेटा हमेशा सखी बनना, किसी को तकलीफ़ न देना। बस यही वजह है कि मैं अपने बाप का एहसान मानता हूँ। ये सारा वाक़या सुनकर अल्लाह वाले की आंखों में आंसू आ गए और कहने लगे, तुम्हारे बाप ने तुम्हारी माँ के साथ बेइंतहा ज़्यादती कर दी, वो उस पर बहुत जुल्म करता रहा और आज तुम खुद भूखा रहकर इसको खाना खिला देते हो। तुम जैसा सखी इंसान मैंने आज तक नहीं देखा। इस पूरे इलाके में लोग मुझे कहते हैं कि आप जैसा सखी हमने कहीं नहीं देखा, तो मैं इस बात पर गुरूर नहीं करता, लेकिन मैं ये कहता हूँ कि तुम जैसा सखी इंसान तो मैंने आज तक नहीं देखा। तुमने अपनी ईमानदारी से मेरे दिल को जीत लिया है। अल्लाह पाक तुम्हारे बाप पर रहम करे और इसको माफ़ करे और आप लोग अल्लाह के सामने खूब रो रो के अपने गुनाहों की माफ़ी मांगे। बेशक अल्लाह तौबा करने वालों को पसंद करता है। प्यारे दोस्तों, आपने देखा ज़िना का अज़ाब क्या था। अगर इस वाक़ये से सबक हासिल हुआ हो तो सबसे पहले अपनी फैमिली, दोस्त अहबाब और रिश्तेदारों में वीडियो को शेयर ज़रूर करना, क्योंकि उन्हें भी इबरत हासिल होगी। और चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन ज़रूर दबा दें। और दोस्तों, इस वीडियो को लाइक ज़रूर करें। तो चलिए दोस्तों, मिलते हैं आपसे अगले वीडियो में। तब तक के लिए अल्लाह हाफिज़।